जी नादरीन मां हिन वक़्तु मौजूदु आहियां सोशल वेलफेयर ऑफिस سکرن में ऐं जिते ब्यूटिशन सिलाई کڑھائی कढ़ाई ऐं ड्रेसिंग जे हवाले सां मुख़्तलिफ़ कोर्स जेको आहे सो माना हिन इदारे में कराया वेंदा आहिनि ताज़ो ॿिनि कोर्सनि जी मुकमल थियण खां पोइ नियाणियुनि खे सर्टिफ़िकेट ॾिना विया आहिनि जंहिंमें महिमान बि शरी थिया आहिनि स्टूडेंट्स में अचो त हुननि महिमाननि खां स्टूडेंट्स खां ऐं हिते जी इंतिज़ामिया खां पुछूं था त बौद्धिक हिन बारे में छा था चवनि ठीक है मैं सबसे ज़्यादा शुक्र गुजार हूँ सर वालों की क्योंकि इनकी वजह से ही आज हम सिखा रहे हैं या ये सेंटर जो चल रहा है सर वालों की वजह से ठीक है ऐसे तो हमारे बहुत स्टूडेंट हैं मैं तो अभी और चाहती हूँ कि इससे ज़्यादा स्टूडेंट आए जिनको हम क्लास से दें ताकि हमारे शुक्र गुज़ार हों लेकिन मैं सबसे सब ज़्यादा थैंक यू सर आफ्ताब का और सर आबाद सर नवीद का क्योंकि इनकी वजह से ही ये सेंटर जो इतना चल रहा है इन लोगों की वजह से ज़ाहिर एतमाद है तो सेंटर में लेडीज़ आ रही हैं न नहीं तो कोई भी स्टूडेंट नहीं आता घर वाले लेकिन सेंटर से हम लोग बहुत मुतमयन हैं थैंक यू मैं टीचर्स जो शुक्र शुक्र गुज़ार आया जो सिखा रहे हो सिखार्योन मैं एतरी कोने सीखल हुए जो केंखारे सू अस मेम आ मेम असो सेखारे अगतों खोल जी तो अच्छा छोक असखन कोशिश ती कि अस घर के भी सेखारूँ जी असा क्या ब्यूटिशन सीख चाहन थी खोड़ छोक जी या नी शादी वगैरह में वो असखा उन कहें खुशी थी आई सर जो शुक्र गुजार है मा, जो सर वन असान एची सहूलत भी दिनी थैंक यू पहिरीं ऐं शुक्र कर मतिलबु थैंक्यू करणु चाहियां थी पंहिंजे टीचर्स जा जे असां वॾी महिनत सां मतिलबु सिलाई कोर्स करायो ऐं अॼु फाइनल डे आहे त असां थैंक्यू करण उन्हनि वूम वु, मतिलबु वूमेन वेलफेयर सेंटर वारनि खे करणु चाहियां थी जंहिं असांखे हीअ अपॉर्चुनिटी ॾिनी त असां हिते अची त मतिलबु कुझु सिखे सघूं असां शाला हिते सिलाई सुठे नमूने सिखी आहे टीचर्स असांजी तमामु हिते महिनत कई आहे हाणे मुकमल सिखी करे घर वञी हुते मतिलबु सिलाई पढ़ाई कंदासीं ऐं पंहिंजे माइटनि खे फ़ाइदो पहुचाईंदासीं पंहिंजे मतिलबु जेके पाड़े वारनि खे जीअं असां सिखिया आहियूं घर वञी ॿियनि खे बि सेखारींदासीं अॼु असां हिते सोशल वेलफेयर जे ऑफ़िस में जेको प्रोग्राम हो उहो हो डिस्ट्रीब्यूशन ऑफ सर्टिफिकेट जिन में ॿ कोर्स हुआ जिन में पंजवीह पंजवीह असां जूं ॾियारियूं उहे हुन में तरबियत हासिलु कई ब्यूटिफिकेशन जो कोर्स हो ऐं हिकिड़ो सिलाई कढ़ाई जो कोर्स हो ॾाढी ख़ुशी थिए थी इदारनि में कम थींदे ॾिसी उन जो सबबु इहो आहे त इदारा त काफ़ी आहिनि पर उन्हनि में उहो कब जेको उन्हनि इदारनि जे ज़िमे आहे उहो घटि पियो थिए यकीननि जॾहिं हिकिड़ा सुठा ऑफिसर अचनि था जॾहिं हिकिड़ा सुठा इंतज़ाम करण वारा अचनि था त उहो इदारो हीउ इदारो तमामु सुठो हो सकरनि में पर कुझु वक़्त खां एकड़ो थोड़ो ये सब जो तवरी हलवे हो, हो पोते पर हारे चले ही जवान चाबायो हुआ अब तो जवान चाबायो हुआ ऐसा जाता है जिसके दोस्त आए न इतने तो से जाता हो तो सजा दोस्त हुआ हो तब आप कम कब कदा कोआर्डिनेशन सां कमु थींदो हो टीम सां कमु थींदो हो पर अॼु जेका हीअ असां हिते ख़ुशियन नियाणियुनि जी तरबियत ॾिसी हुननि सां मिली करे सची मुंहिंजी खु़शी थी त हू हितां हिकिड़ो छह महीने जो कोर्स करे अॼु हिकिड़े हुनर सां हितां वापसि वञनि पयूं ऐं यकीन इहो हुनरु न रुगो पंहिंजे घर में इस्तेमालु कंदियूं पंहिंजे पाड़े में ॻोठ में इस्तेमालु कंदियूं पर इहो हुनरु जेको आहे हुननि खे पंहिंजी हकेलाल जी रोज़गार करण लाइ ऐं कमाई करण लाइ फ़ाइदेमंद थींदो त इनता ई खु़शी थी आहे त अॼु ही जो को सेंटर है इन्हे एक पैणियों जो एक बैच कड़ी आगते हली पाँ जिंदगी में अमली जिंदगी में कदम रखो आदके इन सेंटर के ही करे रोजगार तो कोशिश कर जीअं त हीअ धड़ियूं छह महिननि जो कोर्स कंप्लीट करे वियूं आहिनि ऐं हाणे असांजे सोशल वेलफेयर डिपार्टमेंट जी इहा ई कोशिशि आहे त अॻिते हली हिन खां बि सुठो को कोर्स जीअं सिलाई जो आहे ऐं ब्यूटिशन जो आहे हुनमें असांजी जेका तइदादु आहे छोकिरियुनि जी वधीक थिए त तमामु बहितरीनु हिकिड़ो सुठो इदारो हले जी नादरीन तव्हां ॻाल्हियूं ॿुधियूं सोशल वेलफेयर ऑफ़िस में हिते जी इंतिज़ामिया जूं महिमान जेको महिमान ख़ासि सैद मुहम्मद मुनी शाह जिन हुआ उन्हनि जूं ऐं हिते जे स्टूडेंट जूं जेके ख़ासि फीमेल स्टूडेंट्स आहिनि जिन ॿुधायो त असांखे इन ताईं ख़ुशी थी रही आहे जो छह महीना जो कोर्स असां मुकमलु कयो आहे ऐं असांजो इरादो आहे त इहो कोर्स मुकमल यानी सिखिया खां पोइ असां पाण हिन खे रोज़गार जो ज़रियो बि पञाईंदासीं ऐं कोशिशि कंदासीं त घर ऐं आड़े पाड़े में जेके बि नियाणियूं हूंदियूं उन्हनि खे बि हुनरु सेखारण जी कोशिशि कंदासीं कैमरामैन गुलाम नबी मल्हा कादी जावेद सनाई इब्रत न्यूज़ सकरण